खुशबू सांस की, जितने पास हो के सरगम, जैसे হাই কফ चाँद के, जैसे साथ তোমার বাড়ি হুগলি, তাহলে তোমার ইকো পার্কে কে আছে চেনাশোনা? जितने पास उतने पास तू रहना हम सफर, तू जो पास हो फिर क्या ये जहां, तेरे प्यार में हो जाऊं फना, मेरे हाथ में तेरा हाथ हो सारे जन्नत मेरे साथ। বলছি ঠিক আছে, তোমার বাড়ি হুগলি ডিস্ট্রিক্ট, তাহলে তুমি ইকো পার্কে তোমার চেনাশোনা থাকলো কি করে? ইকো পার্কে গেলে কি হবে?